दीदी ह ना संगवारी हो शक्ति माता ल बोहे, इसलिए। एकदम मजा आगे संगवारी हो। हम अइसने विसर्जन कभू जिंदगी में नहीं देखे रहे। एकदम मतलब अच्छा लगिस हवय। हमर तरफ होइस नहीं ना अइसने वाले। एक साथ निकले एकदम लंबा है। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। 1, 2, 9, 11। स्माइल। ओ भैया तो अच्छा, मैं हाँ। अरे यार, वो फोटो खराब करत हो तो मैं नहीं जानो पीछे से। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो संगवारी हो आप मन ह? स्वागत है मोर एक नया व्लॉग में। और बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो। तो जय जोहार संगवारी हो। तहु मन बोलो जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो अभी हमन ह विसर्जन में जात हन संगवारी हो। आज हरे रामनवमी और विसर्जन दीदी मन यहाँ। तो अभी हमन ह जावत हवन, नहा खोर डरे हवन सुबह कन से। चप्पल मत पहन के जाओ, चप्पल चोरी हो सकथे। आई, मुड़ी तो ढाकना नहीं है। आज अच्छे से कस के बांधे धुन नहीं तर धोती ला। धोती ला। धोती ला कस के बांधे धुन नहीं। दीदी क्या बना रही है वो? चाय। मने अदरक उदरक कूट काट के ऐसे आओगा किथे इलायची, लौंग, लहसुन, प्याज, मिर्चा। हल्दी, मिर्चा। हाँ, मस्त है वो किचन है छोटे से। भाई, ते उपास हस तेन इतना अच्छा दिखे, मोर शकल ला तो देखो यार संगवारी हो, कैसे ढंग के दिखत हे एकदम। दीदी जीजा मन आशीर्वाद लेथे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह तैयार वैयार होके बैठ चुके हवन। और इतना ज़्यादा नींद लगत हे, काबर कि 2-3 दिन से अच्छे से सोए नहीं हन ना, तो नींदे से नींद सतावत हवे। और सब झन तैयार हो गए हैं। कहे तमन्ना? नहीं हो, बाद में होबे। ये दुर्गत हो गए है। और कुसुम कहाँ है? वो सो हे ले। मोबाइल चला। संगवारी हो, लइका मन नाचत हे, ये मन ला लाज नहीं लगत हे, खड़े हे, खड़े देखत हे। ऑडियंस हरो का तुमन हा? अरे सिलेक्ट हो गए, सिलेक्ट हो गए, सिलेक्ट हो गए। चुप। ये तमन्ना है, चुप। संगवारी हो, देखो, हमन आज जोत जंवारा विसर्जन में मिलेन फॉरेनर से। कौन से देश से हस, बता दे। छत्तीसगढ़ के। नागपुर से। कहाँ? कौन सी जगह ला, बता। बता, कहाँ से? लक्ष्मी नगर। लक्ष्मी नगर। संगवारी हो, ये हरे गीतू। अगर आप मन रील नहीं देखे हो, तो आप मन देख सकते हो भाई। जंवारा जोत विसर्जन निकल गे हवय अउ हमन ह एकदम गोंजा गे हवन। आप मन भीड़ ला देख सकते हो, काबर कि गांव के पूरा जंवारा विसर्जन एक साथ होथे सब घर के। अउ भीड़ ला आप मन देख सकते हो। गीता दीदी मन के। जय। संगवारी हो, आप मन जोत जंवारा विसर्जन होवत कोनो फॉरेनर ला नहीं देखे हो। त संगवारी हो, एदे पूजा दीदी के फैन मन मिल गे हे। मैं रियल में पहली बार देखा था। सेल्फी लिया। धूप में करिया होथे, लेकिन सेल्फी नहीं छूटे का। हाँ। मैं फर्स्ट टाइम देखत हूँ भाई। भाई, इतना ज्यादा गर्मी हो गई है। हालत खराब। नाक में घुसर गे। ये हमर डहान के नो हरे हो। ले जीजा। हालत जो है पूरा खराब हो चुके हे संगवारी हो, देखत हो आप मन। ज्यादा भार लगत, कोनो भार पड़त ना, शक्ति माता ल बोहे। ओ देख, हाँ। काका चश्मा गिरे, उठा। नहीं, मत कर। दीदी ह ना संगवारी हो, शक्ति माता ल बोहे, इसलिए एकदम ज्यादा ओकर ऊपर प्रभाव हेवे। ओ ना चलन नहीं सकत हेवे ज्यादा, लेकिन बेचारी चलत हेवे कैसे करके। एकदम ज्यादा थरथरा गे हेवे ओ, हाँ। अउ अतना पूरा ना संगवारी हो, दीदी मन के घर के हरे। जितना व्हाइट कलर की साड़ी है। संगवारी हो, जंवारा ल रोक दे हेवे, आगे बढ़न नहीं देवत हेवे। बोलो दुर्गा दाई की जय। जल देवी। भाई, तो आगे बढ़ने च नहीं देते। चलिस, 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 चलिस संगवारी हो। भैया। ये देखो संगवारी हो, एमे होही विसर्जन। अउ देख सकते हो इतना ज्यादा पब्लिक है भाई, बहुत ज्यादा, एकदम ज्यादा पब्लिक है संगवारी हो। अउ एकदम हपरासी लग गे हमन ला रेंगत आते, काबर कि वहाँ से बहुत दूर पड़िस हवय। अउ ये डाहन देखो, एती भी व्लॉगिंग चलत हेवे। देखो संगवारी हो, अभी विसर्जन होने वाला हेवे माता रानी मन के। सेवरी लागा मैं तो। डांस करो। साक्षी। पिछवा गे रहिसे रेशमा पीछा करत करत अउ साक्षी मन। आप मन सोचत हो ना कि वीडियो में अलग दिखथे, ऐसे में रियल में इतना ग्लो करथे भाई ये मन। मैं तो सब लोग देख के अकचकाए थे। कल मोनिका आ रही ना, मोनिका भी कितना क्यूट दिखत रहिस हे। मुझे ना उघासी लगथे, लगथे। नहीं, ऐसे कोई बात नहीं है। हमर भाभी अभी बहुत सुंदर दिखती है। वाह। देखो संग। अभी जंवारा विसर्जन होने वाला है संगवारी हो। कुकुर कस कांव कांव करिया पानी बर। माहौल देवा। दे। इतना प्यास लगत रहिस संगवारी हो, इतना प्यास लगत रहिस हे। ले पानी वाले, पानी वाले, पानी वाले। अतना झन फोटो खिंचवाइस भाई, लेकिन एक झन पानी वाले तो दे देती। कोई नहीं। देखो संगवारी हो, जंवारा विसर्जन हो चुके हेवे अउ सब झन अपन अपन घर लौटत हेवे। ये दे। होगे संगवारी हो। होगे संगवारी। ए दाई, थर्रा गे रहिस हो, ए दाई, मोर दीदी बिचारी। हाँ? हाँ। मजा आ गे। त डुबके नहीं है संगवारी? कच्चा। हाँ। होगे संगवारी हो, एकदम मजा आगे संगवारी हो। हम अइसने विसर्जन कहूँ जिंदगी में नहीं देखे रहे, एकदम मतलब अच्छा लगिस हवय। हमर तरफ होइस नहीं ना अइसने वाले। एक साथ निकले एकदम लंबा है। हाँ, बहुत अच्छा लगिस। संगवारी होते ना, चिखला म गिरे वाला चश्मा। चिखला में गिरे रे का? हम तो दूसरा खाली के फेंक दे रहे हैं चश्मा ला। देखो संगवारी हो, अब लास्ट विसर्जन है, सब झन अपन अपन घर जावत हेवे। बाय बाय। नहीं, मेरे खड़े हो। हमन खा डरेन भात। अउ यहाँ देकर ए मन ह झिनझिन एक भरात ले खाइस हे। अउ देखात हे संगवारी, एती आहे बड़े बड़े ब्लॉगर मन ह। बताओ ना। विलोम शब्द करत, विलोम शब्द। सीधा उल्टा करत, उल्टा। अउ एला तो चिंता जो संगवारी हो, क्यूट से लड़की ला। क्यूट है, होती है। नहीं भाई, सही में तुमन रियल में काफी इतना, मतलब, इतना एकदम बठी बठी है ना रियल में। नहीं। संगवारी हो, आप मन जेन ला देखत हो, तेन बिचारी आज थर्रा गे रहिस हवे। दाना पानी के ठिकाना नहीं रहिस हवे। अउ ये देखो विधि, अउ ये हरे विधि, अउ एती हरे हमर टीम मन हा, अउ ये दे हरे साक्षी, साक्षी जी, अउ ए हरे मोनिका, ओ my darling. अउ एती हे रेशमा, एकर से उतना टाइम मिला हो आप मन ला। हाँ दीदी, मिल के बहुत खुशी हुई। धन्यवाद महू ला। गाड़ा गाड़ा कन खुशी होइस हे। तो चल संगवारी, हमन जावत हवन, बहुत हो गे। तभी कहाँ जाओ रे तुम ना? घर जाऊंगा। अभी कौन जाना? 1, 2, 9, 11। स्माइल। ओ भैया तो अच्छा, मैं हाँ। अरे यार, वो फोटो खराब करत हे, तो मैं नहीं जानो पीछे से। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हवे। हमन अइसने जंवारा हमन अपन मतलब लाइफ में तो मैं देखे नहीं रहे हूँ भाई, काबर कि ओ डहन बहुत कम निकलथे। और यहाँ आके thank you so much दीदी, इतना अच्छा दर्शन दिलाए बर। और शायद नहीं आते तो देख भी नहीं पाते हो। और कितना कंटिन्यू बोलते हैं यार, सबसे ज्यादा लंबा जंवारा काकर रहिस हे? नहीं जान दीदी, अंदाजा नहीं लगाओ। तुंहरे रहिस हवय। काबर कि हमरे 30-32 ठन रहिस ना। एकरे रहिस हे, काबर कि आधा झन मन व्हाइट पहिने रहिस हवय अउ येलो वाले मन आधा रहिस हवय। चार पांच झन व्हाइट पहिने रहन, ते हमन पूरा देरानी जेठानी हरन। बाकी मन सब घर के कका बड़ा बहू मन हरय। बाकी मैं समय नहीं दे पाऊँ। हालांकि मैं काम करत हूँ, लेकिन पूरा ध्यान मोर तुहर मन ऊपर रहिस हे। हाँ, काम करत हूँ। लेकिन ओमे ले हटते हो तब मोर पूजा भंग हो जाती। नहीं, नहीं, कोई बात नहीं, हमन समझथन जी उतना ला। अब घर के काम काज में, हाँ, मीच मीच आथों, बहुत साय नहीं। आही, इसने जाही, आही, इसने जाही। संगवारी हो, आथों तो ना कम से कम सोचो सास ससुराल वाले रात का नहीं सेवा है। हाँ दीदी। बता। मैं गीता दीदी साइड। एला ना इतना, रात में ही सेवा इतना पढ़ी ना एला। संगवारी हो, मैं गीता दीदी साइड हूँ। हाँ, दोनों गीतू एक एकदम नहीं, ता गीतू गीतू एक साइड। नाम काबर हे बता। देख, देख, देख। येलो येलो देख, मैचिंग मैचिंग। सब कुछ सेम हवे, एकर सेती हरे गा। होशियारी मारत दुनों जना। अब कल भी के बजे? 8:30-9 बजे रात में आए। हाय राम, मैं पूरा प्रसाद ला खा देते हैं। 6:30 बजे आन बहिनी, हवन पूरा खत्म है, बाद कल। हाँ दीदी। नहीं, बस छूट गई, बस नहीं मिलत रहिस ना देवी, हमारा देवी पूछ ले सब। दूसरा बस में मिले। दूसरा बस में बैठ गई बेचारी। दूसरा बस में बैठ गई बेचारी हम। तब बोला हमन चल भाई कि क्या आए हवन। चल, पूजा सब है क्या? समय निकाले हो। बहुत अच्छा लगिस मोला। विधि मन चले गए? हाँ, विधि मन चले। अब मैं हूँ जात हूँ। तो चलो संगवारी हो, बाय। नहीं संगवारी हो, बहुत हो गया, अब ज्यादा झेलावे नहीं हो, ज्यादा बर्दाश्त नहीं हो इकर मन के। काय, काय? नहीं, नहीं, हम फिटिस नहीं बोलन। ज्यादा झेलाए नहीं संगवारी हो, बर्दाश्त नहीं होय। हंसवात काबर देस? अउ अब का बोलत हे संगवारी हो? हाँ, हाँ, ठीक है संगवारी हो, अभी एमन ह बताही, एमन कैसे नागपुर आने वाला है, मतलब मोर से बदला लेथे संगवारी हो। हमन चालू नहीं है। तो संगवारी हो, एमन हमर मन से बदला लेना चाहत हेवे। का चीज के बदला? कि मैं हा ऐसने आथों, त तुमन भी ऐसने आहू। जाहिर सी बात है, आथस, एक दिन रहस नहीं, धक्का लगा के भागथस। आथों तो कम से कम मैं हा, आथों तो कम से कम। दूसरा दिन में रुकबो, मतलब एक रात रुकबो, दूसरा दिन सुबह घर। अब हमन बदला नहीं ले। हाँ। हमन बदला ले बर बिल्कुल भी नहीं सीखे हैं। हाँ, ठीक है। तो बदला नहीं ले सीखेस ना, तो फिर 3 दिन ले, 4 दिन ले वाले नहीं, जितना दिन ले मैं कहूँ उतना दिन ले रुके ल पड़ी है। 4 तारीख के जाबो, 5 तारीख रुकबो, 6 तारीख के हमर टिकट कट जाही। अब कौन सा महीना 4 तारीख, 5 तारीख के जाबो, तेल नहीं जाबो। हाँ, लेकिन जाबे ना। ठीक है संगवारी हो, सबूत के तौर में वीडियो बना के रख ले हम दीदी जीजा मन के। ठीक है। 4 तारीख के बोल के ना उदाहरण देवत हो, जैसे कि आज गए, कल रुकबो, परसों वापस। अच्छा, ठीक है। गुस्सा मन तैसे लड़त रहिस, देख ना। तो संगवारी हो, ये आखिरी बाय हरे, और ओकर बाद सच्ची में ककरो से बाय नहीं करवाऊँ, ठीक है? चलो बाय करो, जल्दी बाय करो, बाय बाय करो जल्दी, बाय करो। कैसे व्लॉग एंड करत हे? हाँ, एंड करत हे। बाय। हो गए, अब ककरो से नहीं करवाऊँ, ठीक है? अब आप मन सुकून से रह सकते हो। हाँ।